कितना दिन पकइले बारे फोन पगली हाल समाचार आपन बोल पगली का बताई हो कितना दिन पकइले बारे फोन पगली हाल समाचार आपन बोल पगली कैसे कैसे वीडियो कॉल पर देले बड़ू आज दरसो कहू काहे करे जगावे के मना करसो काहे उनका प्यार से ताहर मनवा नहीं भरसो Miss you too, Jacka.